मन के स्वागत है हमर आज के एक नया मिनी व्लॉग में। अउ संगवारी हो, आप मन ला एक ठो महत्वपूर्ण सूचना देना रहिस मोला, जेला आप मन ला देना चाहत हूँ। आज से ना हमर जो किचन के काम है, तेला मोर भाई संभालत हे। देख सकथो, पूरा मेस वाले काम इही संभालही आज से पूरा। देखो, दाल वगैरह चढ़ा डरे हे। अउ का सब्जी बनात हस आज रे? मटर आलू। मटर आलू बनात हे संगवारी हो। आप मन ला देख के के साल के लगत हे, बताहू जरूर कमेंट में। अउ कौन कौन अइसने खाना बनात हो लड़का मन ह, ते कमेंट में जरूर बताहू, ठीक है। हमर घर एहा आज से बनाही, आज से हमन ह फुर्सत हो गे। अउ इही बनाही आज से खाना वाना सब। पढ़ाई लिखाई छोड़ दे हे संगवारी हो। अउ खाना वाना बनाना तैयार कर दे हे। अब काहे होम साइंस लेके पढ़हूँ कहात हे 11वीं में, त एहा छोड़ दे हवे। अउ यहाँ दे हमर घर का चलत हे, देखो पूरा मटर के भंडार हवे, पूरा मटर छिलत हे मम्मी ह। एती ये छिलाई काम करत हे अउ एकर बेटा ह मेस के काम करत हे। अब हमन ह कुछ नहीं करत हन। ए देख, एक हउआ ला हवे मधु ह, अब हमन ह पढ़त हवन। त मोर बर या तोला किहिस ना माँ लाए बर। संगवारी हो, एहा ना, मतलब मोर बर एक ठन 5 रुपया के ला दी ना, त एकर बर मतलब ज्यादा हो जी। माँ बोलिस एला जा लाबे कहिके, तो 5 रुपया रहिस ना। त 10 रुपया लेके जाते। तब मैं मार लो, खा लेबो। ते दे संगवारी हो, पढ़त हन, पेपर आने वाला हेवे, एकरो बोर्ड एग्जाम, मोर तो चलत हेवे। खैर, तो मैं पढ़े तो लगी। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट मिनी व्लॉग में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।